गौरवाणी प्रचारणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे. सम ऐकतच ना मॅ मी गेला कॅमर वर्क जातं ना तसे दोन दोन सेटअप केला. असं असं ऐकत. हम्म. स्क्रीन शेअर करत असं आम्ही पुढली सेशन अंतू पळायला अक्रूर अनेवनु वृंदावनाकेवनु कृष्ण बलरामक वरचे आज आम्ही चिके 39th चॅप्टर दांचे स्कंदाचे आणि 40 आणि 41चे थोडे स्टार्टिंग इथले पळीत असायची. सो आता कसं झालंय कंसाक नारदान सांगलंय पळय अट्टाचे देवकील चरडू कृष्णू तू इतली पर ट्राय केला ताक मारूक तोची म्हणून कन्फर्म कोण सांगलाय कसं लाक म्हळारी वग्गी वग्गी कृष्ण ನೇವನು ಹಾಗೆಲ್ಲ ಪಾಪ ಬುರ್ಕುಳ್ ಬರ್ಲಾ ಅನಿಕೆ ಮಸ್ತ್ ರೀಸನ್ ಅಸ ಕೃಷ್ಣ ನೇವನು वग्गी तागेले देवकी वसुदेवाक पुरा रिलीज करका कंडापट्टी बाद दिखतस म्हणून सांगून सांगले नारदान आता कंसान कसं केलंय तागेले फेवरेट मिनिस्टर अक्रूराक पेटयता वृंदावन वचून आपण हाड्रे म्हणून सांगून अक्रूराक नवेच एक रथ दिता कसं अक्रूराक खुशी जाता नवे रथ यू ऑलरेडी कंसान यूज केलेला रथ अरे कृष्ण आपण हाडची म्हणारे काय प्रयोजन नवे रथ म्हणून खुशी जाता तक्क तयार लेकर खुशी जावच अक्क कंस लेखतसिल हो नवे रथ पेटेला अक्रूराक खुशी जावನು तो आपण हाडू वत्ता म्हणता कोलसूच कतीर अक्रूराक अक्रूर कसं इष्टस इष्टना तशी द्वंद्व मनारी वत्ता ताक एक खुश म्हणारी कृष्णा कापून अडचे कृष्ण म्हण साक्षात परमदेवोत्तम पुरुष म्हणता गोत असं तस जाऊन अक्रूर त्या ಒಪ್ಪುನ್ घेता कडेरी अक्रूर येताना वत्ताना रात्री फुल कृष्णाले ध्यान करून कृष्ण प्रज्ञेरी आसिलो असून कृष्ण आले तो अशी दिसता तशी दिसता म्हण परे उडगास करून हांव चमकल कुळश करचे तश करचे ते पुरे उडगास करतस अशी तशी तदन कसं जाल्लें अक्रूर ते एंट्री जालो काही वृंदावन एंट्री जाल ಕೂಡಲೇ ಕೃಷ್ಣಾಲೆ ते चरण चिन्ह ते पाय्या ते व्रज रजारी ताजे धुळीरी फुल्ल असता ते पळोवन अक्रूराक थडसून घेवचे जायना थंयच रब्बून विल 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 ಒದ್ದಾಡೂन ते नमने ಕೂಶಿ तका ते कृष्णाले चरण पळयले म्हण सांगून कृष्णाले चरणारविंद ते नमने खुश तका वंदनम तका कसं आचार्य म्हणत अक्रूर नमस्कार घालचक अक्रूराक ताका त्या नमने खुशी जाले आम्ही कंची ಮೂಡಾರೆ वृंदावन वचका म्हणून अक्रूराल निमित्त पळया हागेले कृष्णाले चरण कश असता म्हणून आमगेल चरणंतू आमगेल चरण नाही पायी अंतू हे असतं अशी शंकू चक्र शेक नमने असता जाल्यार कृष्णाल चरण अशी भारी विंगड विंगड नमने चिन्ह अस अक्का अरविंद चरणारविंद लोटस स्वीट ना कसं नाही मंची कसं म्हणारे पद्म पळयाचे हंगा तागेले बल चरणंतू पद्मस पद्म म्हण कमल तकाची अक्क म्हणचे चरणारविंद अशी पुरे तागेले सिंबल अस राधा राणील बೈ अशी विंगड एक नमने सिंबल अस चैतन्य महाप्रभूला राधेल आणि कृष्णाला ಒಟ್ಟು जाऊन एक एक सिंबल असं एक एक सिंबल ना तशी मागीर चैतन्य महाप्रभू आणि बलरामाल बೈ एक सिंबल्स असं विंगड विंगड तांगेले एक चरण कंचे म्हणून ते पळेल कुळले कळता असल एक चरणा चिन्ह तैते तैते ते मातीन तसिले ते पळोवन हाक रोमांचन जाता अक्रूराक रोमांचन जावन नमस्कार घाल घाल पोण पोण रडता त्या नमने खुश जाता मेळ्ळो मो म्हाका कृष्ण तशी कडेरी आता तुमकां हांगा दिसतास हे चिके मागीर येता सीन उदकांत आज आमी हेंच पळोवचें उदकांत अक्रूराक कशी देव दिसलो म्हण सांग तशी अक्रूर मागीर वृंदावना पावता वृंदावना पावन ताका पुरे चंद कोण स्वागत करताची मागीर तो कृष्ण बलरामालಟ್ಟು ಸಪರೇಟ್ जावन वचून उलयता कडेरी तान्नी निमगीताची मिगेल आ ನಮ್ಮ ದೇವಕಿಯನ್ನು वसुदेव कशी असाची म्हणून तदन हो निमगूच ऍक्च्युली चूकी कसं म्हणणारी कंस फस्टच एक क्रूर राक्षसू आणि तो कशी एक रूल करता म्हणून गोतस जाल्यार बी एक निमगू कम दिसलं
म्हणून कडेरी तो म्हणता अक्रूर तुका म्यापोन वरूच आयलेंच रे थंय एक याग रेडी केला धनुर्याग त्या यागाक तुका आपोवच एक नेमान जाल्यार कसं करचें म्हळ्यार कमसान तुका मरोच प्लॅन घाल्ला अशी पुरो प्लॅन आसा पुरा कसं पुरे गोच अक्रूराक पुरा डिटेल जावन सांगता कृष्णा बलरामा मात मागीर नंदाक अक्रूराक कसं म्हणू सांगून आपोच सांगला कंसान तश म्हणून सांगता ताणे नक्क म्हणूक जायना कसं म्हणारी रायो फस्ट तो क्रूर रायो तशी ताण सांगितलं ऐकूकची जाता ताणे जायत वच्चा म्हण तांणी पुरा लेखले न्हू तर एक धनुर्यागक ते एक सिटीक वचून येवचे म्हण वापस येताची येवचे तांकां कसं असं चेडवां घेवन वच्चे याग पळोवचे येवचे म्हण रायान आपयला कस की याग अरेंज केला म्हण तांणी पुरे तशी लेखून आसला री गोपी पुरा थंय आशिल्ले तांकां गोत आसा कृष्ण तांकां ते विरह तर सुजायना त्याची पुढली आम्ही अंत पळोवन अशा पुरो कसने गोपी गीतांतू त्रुटिर्युगायते कृष्ण त्वाम पश्यताम तांकां कितले मट विरह कृष्ण चडसू जायना म्हळ्यार तांणी तांगेले दोळे पत्तीक बिश्टोच आसले तुम्ही अशी दोळ क्लोज करता ते ब्रह्मा बिश्टोच कसला अशी हे ना म्हणे दोळे क्लोज करचे दवरला अशी कोण अशी दोळ ओपन करची भितर आमकां ते कृष्णाले दर्शन चुक चुकत मो त्या नमुने त्रुटी त्या सेकंड समेत तांकां चड सुजायना विरह आणि कृष्ण दिवस गटले विंगड गावा गेल्यार तांकां जातवाय जायना तांणी तडसिताची तांणी राबयताची वच्ची नाका फुडले दिवस सांगताची नाका कृष्णा तू वच्ची नाका म्हणून कोणे आयकनाची आणि मलगड्यांक पुरे सांगून आसताची तांणी लेखता नेक्स्ट दिवस तांणी पुरे अरेंजमेंट करून आसनाची कशी पुणे हें करया म्हणून जाल्यार नेक्स्ट डे पुरे जन बाय सरचे पुरे वच्ची तयारी पुरे गोप पुरे बाय सरलेंची पुरे पळोवन हांकांनी आमी कसं नाही करू जायना म्हण सांगून तांणी रात पल्लवे निद्धनी कृष्णाले आलोचन कोण कोण ಅತ್ತ ವಿರಹ ಗೀತೆ ಬುಣು ತಂಗೆಲೆ ಮಾನ ಮರ್ಯಾದ ಅಸಿಲ್ ಪೂರ ಸೋಣು ते वाटेर वच्चे रोडारी रोड ब्लॉक करताची ब्लॉक करून तान तेकली म्हणता मेल्लारी वाडना मेगेले तू वृंदावन सोडून वचका जाल्यार मेगेले मडे वैरी वरका तू अनेकली म्हणता तू अशी करी तशी कर वचू नको वच पुरा जन पाय दोन लांबताची वचू नको आड दिताची रथाक कसं केल्यार बाई अक्रूर व्हरता रथ त्यांनी बिश्टेता क्रूरा कसं नमुने एक नाव दवरलं रे तुका अक्रूरा म्हणून सांग तू क्रूर ऍक्च्युली तू आमगेल कृष्ण आमगेले जीव आप तांडून व्हरतस तू क्रूर म्हणून सांगून अक्रूर कितली बिश्टेताची कसं केल्यार बाई तांगेल गाडी मुखार जाता हो बरोवन पेटयता तांगेल दूताक हांव रिटर्न येता कडे ऍक्शन पुरा करता हांव येता भिवनुकाची येता म्हणून तशी कृष्णान मागीर बाय सरका तागेले कसं हे आयलेलेच उद्देश परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतम पुरे वायट राक्षसांक पुरे मारनु भूभार पुरो उणी करूक आयलेलो तो वृंदावनांतू बेसला जातवा ऍक्च्युली वृंदावनांतू आस कृष्ण हो कसं वसुदेव कृष्ण जावन भायर येता जाल्यार तो म्हणटा तो ताका भायर येवका तशी विंगड विंगड लील करची आसा आनीक एक रास जन थंय पुरे राखून बेसला कृष्ण पळोवच्याक मस्त पुरे जनाक तृप्ती करूस तागेली व्हडली लील आसा तें आमकां पुरो कळना तशी तो वचका येता म्हण सांगून वता हांगा आनी विरह गीत म्हणटाची इकडे रे कृष्णान वतान त्या रथाचे धुळीचे लास्ट कण समेत सेटल जावन तर रातचे बसून त्यांनी पेंटिंग राबिले बंबेशी हा म्हणून पळोवन घेवन राबताची तशी विरह जाता तांकां मागीर तितली थंय आमी फुडल्या क्लासान पळयला आतां हो बाय सरला न्हय हागेल मागचीची हागेल मागशीची गोप नंद महाराज आणि पुरे जन बायसोर नाचताचे बायसोर न्हू तांणी शॉर्टकट दवर खंय ते मथुराक बग्गी पावताची हांगा हांनी लायक तांगेल रथारी वताना कसं वताना हो म्हणटा कोण अक्रूर म्हणटा आताची रेस्ट घेवया सांजे म्हाका संधी करची आसा म्हण कडे कृष्ण देव न्हू उद्दा पुरा पिता कडे रे कसं उद्दा पिवन बलरामालो टू वैरी चोवन बेसता हो म्हणटा परमिशन घेवन हांव एक नांव न्हू संधी करून येता म्हूण सांगून बाय सरता थंय आशिल्ल्या यमुनेक न्हांवच्याक तदना थंय शास्त्रोक्त जावन नाचतना अशी बुडता बुड्डून
अशी तागेल मंत्र पुरा म्हणत असता. पळयला रे तई उदका भितरी कृष्ण बलराम राबलींची. कृष्ण आणि बलराम तो असे डोळ सोडता शेगूर मंत्र सांगता पळयला ते कृष्ण आणि बलराम उदका भितरी. ताका शॉक जाता हें कसं नाही आनी दोग जाण उदका भितर आयल्यांच काय म्हणून उदका दुखून भायर येता आणि अशी कोण पळयता. पळयला अरे कृष्ण आणि बलराम ते तशी बेसलांची रथारी. हा हांव कसं पळयलें भ्रम मा कसं जाल्ला म्हाका म्हणून वपास उदकांत बुडता साधन पळयाची हांग एक दिसताच ना तुमका चित्र तें दृश्य ताका दिसता. तांणी कितले चंद कोन एक्सप्लेन केला. 39 ಅಧ್ಯಾಯ 39 ತಂತು ते दर्शन 44 तकून स्टार्ट जाता श्लोका नंबर 44. ताई अक्रूर कसं पळयत की ಮತ್ತೆ बगसून रब्बिल तसले सिद्ध चारण आणि पुरे सिद्ध लोक चारण लोक गंधर्व लोक आणि विंगड विंगड देवते तांगेले तांनी पुरा प्रार्थना करता सकी तांक जल तितले तांक गोत असेल म्हणके तांनी पुरा प्रार्थना करता सची कडेरी हंग अनंत शेष बेसला 1000 हेड्यो ताका प्रत्येक हेडेरी किरीट आणि लायक एक नमने उजवाड कडेरी तो ನೀಲಾಂಬರ एक नमने नीळशी असेल नीळ नीळ कलर कडेरी कमल केसर मणके श्वेत शुभ्र तगले अंग बಣ್ಣು धवेची भितरी धवेची बाईची तगले हेड पुरे डार्क नील तज्जेरी ते मोमो हंतुळशी मस्त कॉइल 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 सुरुಳಿ सुरुಳಿ सुತ್ತून सुತ್ತून मोव हंतुळ कोर्नु देवाक देव तन तज्वैरी निदला तशी तक्क एक नमने कैलाश दवे कैलास पर्वत दिसले की हागे लांग बलरामा लांग तक्कळ्ळे बलरामो म्हण मागिरी अक्रूರು देवा पळेತ್ಕೆ अनंत शेषाले अंगारी आरामिरी ಶೇಷಶಾಯಿ ಜಾವನ ಶಿಕೊನಿದ್ದಲ ನಿತ್ತೋನು ತಗಲ ಸನೆ ಧೋತಿ ಕಸಕಿ ಪೀತಾಂಬರ ಶೈನಿಂಗ್ ಫಳ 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 ಶೈनिंग मरचे हळदुवे कलराचे पीतांबर घाललके कडे चारी भुज असेल की तक्क चतुर्भुज नागिದ್ದನು कडेरी मंदहास तगेले तोंड हस्त हस्त असेल कडेरी सुंदर हुब्बु सुभ्रून्नसं चारुकर्णं सुकपोलारुणाधरಂ कपोल तगेले गाल चंद गाल असेल तिथले शೈನಿಂಗ್ ಶೈನಿಂಗ್ गाल मागिरी तागेले ओंटು तांबडे तांबडे ओंटು तंतू तो चंद दिसत असेल कानिक आकर्षक जाऊन प्रसन्न वदन एक नमने हसून घेऊन खुशी जात असेल की ताक पळयताना उल्हास भरीत जाऊन दिसत असेल की तो कडे तागेले बाहू दोन्ही दीर्घ बाहू दिग असेल के ते बाहू आणि तागेले वक्षस्थळ वै अगल जाऊन चंद दिसत असेल की कडे तागेले तोळू थोर थोर दष्टपुष्ट जाऊन असेल की तो मागीर तागेले गड पळयला री शंकू पळयलेला म्हणके दिसत असेल की कडे रे म्हळ्यार शंखांत ते लईन असत ना तशी तागेले गळ्यान तू त्रिरेखांक कंठा म्हणटा 3 लाईन असत चंद शंख उडग असेल तागेले नाभी तागेले बोंबुळी मस्त डीप असेल के आणि तागेले पोट्टा वयरी हे असना आलाद मराचे रुखाचे पान त्या पानांत तशी अशी लाईन्स असत ना तशी हागेल पोट्टारी देवाल पोट्टारी लईन असेल का तशी हे पुराई दिसले कोणाक अक्रूराक कडेरी इतले वयचे बॉडी पार्ट जाले ताजे श्लोक पळया तस्योत्संगे घनश्यामं पीतकौशेयवाससं पुरुषं चतुर्भुजं शान्तं पद्मपत्रारुणेक्षणं चारुप्रसन्नवदनं चारुहासनिरीक्षणं शुभ्रोन्नसं चारुकर्णं सुकपोलारुदारणम् प्रलम्बापीवरभुजं तुङ्गासोरस्थलश्रियं कम्बुकण्ठं निम्ननाभिं वलिमत्पल्लवोदरम् मागिरी तागेले कूल्ट सने सपूर जावन दष्टपुष्ट जावन आशिले तागेले जांग हस्तील सोंडीलशी आशिले म्हणून सपूर एकूल एक थोर कಡೆ तागेले कसने मंडी नीस चंद आशिले तागेले ಮೊಣಕಾಲು म्हळ्यार कावस आमगेले कसने गांटी दकोन पय्या थंय आशिले ते वय
मस्त चंद दिसतासिल. चंद आसिल. मागीर तागेले पायू चरण पादकमल. ते तंतसिले पादकमल आसिले एक बोट फुल्लाचे पक्ली चंद कोन दवरलेले म्हणके चंद दिसतासिले. आणि त्या बोट्ट आसिले नंगपूट एक नमुने ಲೈಟ್ ನಂಗ್ಟ ಅದಕ್ಕೂ ಲೈಟ್ ಎತ್ತಸಿಲ್ಲ ಉಜ್ವಾಡ ಎತ್ತಸಿಲ್ಲ. ते उजवाडू ऍक्च्युली ब्रह्मज्योती ताका दिसताच पळया उदकांत वय. इतले पुरो दिसले इतले लायक कोन एक्सप्लेन केले पळया. आनी काही आता तुमका पळयताना देवा पळयलेले म्हणके जाता ना अशी दिसतास तशी दिसतास म्हणून. ताका म्हणचे भागवत म्हळ्यार साक्षात कृष्ण म्हणून शास्त्र चक्षु म्हणून आम्ही शास्त्रा मुखांतर देवा पळोवचे. आमका देवा पळोवका म्हण देवस्थानाक वचका म्हणना. हे देवाल बग्गे आयकला रे उलयला रे तागेल वर्णन आयकला रे ते देवा पळयलेले म्हणकीच. हा आणि पळया कसं पुरे घाल्ला म्हणून तागेले मुत्तू रत्न पुरे घालून आसिल्ले किरीट आसिल्ले. चंद पूरे रत्न आभरण हवळ पुरे घालून किरीट कडे भुजा बंदी तागेले भुजार घालचे एक नमने भांगर. कडेरी कुलटा पट्ट आसिल्ले. कडेरी यज्ञोपवीत कसं नाही जानू आसिल्ले. कडे कंठी हार घाललो. कडेरी ಗೆಜ್ಜೆ ಗೆಜ್ಜೆ ಸಿಲ್ ಚಂದ कर्णकुंडल तागेले अनेक विंगड कडे वर्णन येत तागेले इयरिंग्स कर्णकुंडल म्हण तागेले झुमकी शेप मकर कुंडल म्हण एक नमने हज्जी म्हणके कसं जळक्या म्हणके अस म्हणसा म्हण. कर्णकुंडल घालून तो एक नमने झगझगी शायनिंग अरी उजवाड अरी तो छंद दिसतासिलो प्रकाशमान जावन उजवाड आसिले तागेलगी. तान हातान कसं पुरे धरला की एक हातान तू शंकू चक्रू गदा पद्म धरला. तान तसिले शंकू आणि पद्म भक्तांक खातीर आणि गदा आणि सुदर्शन चक्र राक्षसा खातीर असुरा खातीर. असुरा म्हळ्यार कोण भक्त नाही तांगेल खातीर. हम्म कडेरी तागेले हडदेंतू तागेले वक्षस्थळांतू श्रीवत्स चिन्ह आस. श्रीवत्स म्हळ्यार एक राऊंड तांतू लक्ष्मी राबता. वयर ताका दवेची तागेले केस आस ते एक स्पेशल ते देवा मात्र शे. श्रीवत्स चिन्ह आस. कडेर तागेले कसं आभरण विस्तार करताना कौस्तुभ मणी ಬಗ್ಗೆ सांगन म्हण जाल्यार ते सांगील वेस्ट कसला म्हणे ते इम्पॉर्टंट ते त्या नमणे चंद दिसता. कौस्तुभ मणी तागेल निमित्त चंद दिसता. तशी कौस्तुभ मणी तागेल पेंडेंट ते एक नेकलेसाचे पेंडेंट कौस्तुभ मणी आणि तागेल ते हार असत ते वैजयंती हार. ते पूर रन्न फुल्लाचे पूर हार ते कितले तागेल पाया गंटी ते येता तितले दीग हार घालून चंद दिसतास गेले नारायण चतुर्भुजधारी जावन तागे लग्गी कोण पुरा रबलेंची तावळी सिद्ध चारण गंधर्व अप्सर तांगेल पुरे जाल्ले आता आनिके नंद सुनंद तागेले क्लोज फ्रेंड्स गोकुलाचे. नंद सुनंद कडेरी सनक सनत कुमार हांग पळय 4 जण रबलेंची सनक सनत कुमार 4 जण ब्रह्माचरडू कಡೆ ब्रह्मो ಈಶ್ವರು ರುದ್ರ ಮಾಗಿರಿ ವಿಂಗಡ್ ದೇವತ್ಪುರ ರಬಿಲೆಂಚಿ. ಮಾಗಿರಿ 9 ಜನ ಮುಖ್ಯ ಬ್ರಾಹ್ಮಣ ನವಯೋಗೇಂದ್ರ ತನ್ನಿ ರಬಿಲೆಂಚಿ ಕಡೆರಿ ಪ್ರಹ್ಲಾದ ಸಿಲೋ ನಾರದ ಸಿಲೋ ಹಂಗಸ್ ಪಳ್ಯ ಪ್ರಹ್ಲಾದ नारद आसिलो उपरिचर वसू म्हणून तान्य आसिलेंची अशी मस्त भक्त शिरोमणी पुरे भक्त पूर रब्बून तांगा देवाले प्रार्थना करता असाची विंगड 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 प्रार्थना एककला एकक नमने प्रार्थना करता असाची देव प्रति एकला प्रार्थना ऐकतस. कडेरी हे महापुरुष पुरे विशिष्ट तांगल तांगल भावारी एकल्यांक दास्य रस एकल्यांक वात्सल्य रस एकल्यांक सख्य रस एकल्यांक माधुर्य रस एककला एकक भावारी तांनी प्रार्थना करता असाची पूज करता असाची. कडेरी भगवंताले अंतरंग शक्ती वे आसिले कोण पुरे श्री पुष्टी गीर कांती कीर्ती तुष्टी इळा आणि ऊर्जा 8 नमने अंतरंग शक्ती तागेले तांनी माहिती आसिलेंची. कडेरी कोण पुर आसिले विद्या अविद्या आणि माया बहिರಂಗ शक्ती हांनी वय आसिलेंची. अंतरंगದ लादिनी शक्ती पूर जन्मय भगवंताक प्रार्थना करता आसिले इतले पुरय
चंद एक दर्शन पळया हांगा आमगे क्रूरान उदका भितर पळयल्या इतली पुरे उदका भितर पळोवन एक्सप्लेन केल्लें हें पळोवन आमगेला क्रूर भारी आनंद तुंदिल जाला भारी रोमांचन जालें भारी खूश जालें मागीर ताका मस्त भक्ती उकून उकून आयलें ते कडे तो तागेले दोळे दाखून खुशेरी आनंद बाश्प पयले फस्ट तो यमुने नत्ताची वल्ल जाला कडेरी ताजे वयर तागेले आनंद बाश्प ಅಂತೂ तो नರ್ತकी ते नमूने कसन आनंद बाश्प आयले तका म्हणून कडेरी तो तक्काच एक नमूने सांभाळसून नु तर ते स्ट्रेट हें केलके थंयचे उदकाचे नेलांतू ताणे पांय पडले उदका भितरी पळयतस उदकाचे नेलांतू ताणे बगसून देवाक व्हड दंडवत नमस्कार घाल्ले कडे तशी थंयची घंटेरी अशी राबून ताणे देवाक चंद एक प्रार्थना केल्ले ते प्रार्थनास 40 अध्यायांत एक एक श्लोक पळया न तोऽस्म्यहं त्वाखिलहेतुहेतुं नारायणं पुरुषमाद्यमव्ययम् यन्नाभिजातादरविन्दकोशात् ब्रह्मा विरासीद्यत एष लोक अक्रूर म्हणत की सर्व कारण तू तुका हांव नमस्कार घालता तुगले नाभिंदकुनु जन्म घेतला कोण ब्रह्माक वय तू कोण तुगल बगे गोतशी कष्ट जाल्यार कसने तुका हांव नमस्कार घालता म्हणटा भूस्तोयमग्नि पवनं कमादिर्महानजादिर्मन इन्द्रियाणि सर्वेन्द्रियार्था विबुधाश्च सर्वे हे तवस्ते जगतोंगभूता पळया हे प्रार्थना पुरा अर्थ जायना आमकां एकूलेकशें दिसता यो मस्त कडे मस्त प्रार्थना केला हांवें पुरो एकूलेक ब्रह्मा आयलो तुका समस्त कारण ते नमस्ते नमस्ते जाल्यार वय पळया हे प्रार्थने भागवतान कसला दिल्ला म्हळ्यार हे प्रार्थनेंत देव प्रसन्न जाला आमकां देवा प्रसन्न करूं गतना तशी विंगडान कशी खंयची वर्ड सारी खंयची एक प्रार्थना कसं मोड प्रसन्न केल्या ते आमकां कळका आम्ही नुसतं स्किप करचे ना आमकां अर्थ जायना जाल्यार वडना आमकां सादारण भगवद्गीतेन म्हणल्यार पुरो आस सादारण अक्रूरल प्रार्थनेंतू अर्थ जायना जाल्यार वडना ते म्हणका कसला म्हळ्यार ते प्रार्थने निमित्त देव प्रसन्न जाला तशी अंतू हे प्रार्थनेंत म्हणता पृथ्वी जल अग्नी वायू आकाश आणि ताजे मूल जावन आशिल्ले ते पूर महत्त्वास्न 24 ते पूरे देवाले पुरुषावताराचे विस्तरण मन इंद्रिय आणि प्रधान ते पुरे ಒಟ್ಟು पूरा देवाले देवा तुगले देह दकुनु दिव्य देह दकुनु आयलं ते पुरे हो सृष्टीचे पुरे सांगता मी दोन्ही स्कंद तिन्ही स्कंदा पळयलेले पुरे शॉर्ट जाऊन सांगता नैते स्वरूपं विदुरात्मनस्ते यजादयो नात्मतया गृहीता अजोऽनुबद्ध सगुणैरजाया गुणात् परं वेदनते स्वरूपम् म्हणपळे मेटेरियल वर्ल्ड हे भौतिक प्रकृतीचे आणि विंगड सृष्टी कोणाकय कळना कशी असं यथारूपांत आमकां कोणाकय कळना तू जाल्यार तुव केलेले हे भौतिक प्रपंच जाल्यार तुका एक स्वल्पय भौतिकाचे टच ना त्वां योगिनो यजन्त्यद्धा महापुरुषमीश्वरम् साध्यात्मं साधिभूतं च साधिदैवं च साधव आम्ही भगवद्गीतेन पळयला अध्यात्म अधिभूत अधिदैव पुरे तूच रे म्हणून सांगता त्रय्या च विद्यया केचित् त्वां वैवैतानिका द्विजा
यजन्ते वितैर्यज्ञैर्नानारूपामराख्यया तू तीन नमने अग्नी असतात ब्राह्मणाला कसं ब्राह्मणाने हे करचंतु ते तीन आणि वेद मंत्राचे पठण कोण ब्राह्मण पुरे तू पूज करताची विंगड विंगड नाम असं विंगड विंगड अग्निहोत्र कोरनो तुका कसं संप्रीत करू ट्राय करताची एके त्वाखिल कर्माणि सन्न्यस्योपशमं गता ज्ञानिनो ज्ञानयज्ञेन यजन्ति ज्ञानविग्रहम् ಆಧ್ಯಾತ್ಮಿಕ ಜ್ಞಾನಾचे अन्वेषणे खातीर ಕೆಲವು जन तांगेले एक ड्युटी म्हण आसता न्हय कसं त्या पुरे त्याग करताची शांती मेळका शांती म्हण सांगून पुरे त्याग करताची ಕೆಲವು जन ज्ञान यज्ञ करूक बाय सरताची ज्ञान योग ध्यान योग तेच पुरा आसता न्हय त्या पुरे अन्ये च संस्कृतात्मानो विधिना विहितेन ते यजन्ति त्वन्मयास्त्वं वै बहुर्मूर्त्येकमूर्तिकम् आणि ಕೆಲವು जण कसं करताची वैष्णव धर्म ग्रंथांतू तू सांगेल रूल्स पुरो फॉलो करताची तांगेल मन पुरे तुगले आलोचन करचंतू तुगल स्मरण करचंतू यूज करताची तशी तुवाची देव म्हण सांगून ಕೆಲವು जन पूज करताची त्वामेवान्ये शिवोक्तेन मार्गेण शिवरूपिणम् बह्वाचर्या विभेदेन भगवन्तम् उपासते आणि ಕೆಲವು जन शिवाल रूपार तुक पूज करताची कडेरी तन्नी कसने विंगड विंगड आचार्यान सांगेल पुरे रूल्स पुरे फॉलो करताची जलार बाई कसं की शिवा पूज केल्यार बाई इनडायरेक्ट जाऊन तुका पूज केल्यार म्हणके म्हणून सांगता सर्व एव युजन्ति त्वां सर्वदेव महेश्वर महेश्वरम् येऽप्यन्य देवता भक्ता यद्यप्यन्यधिय प्रभो जलारी तुगल तुगल दुकून विमुख जावन ಕೆಲವು जन कसं करताची देवतेन पूज करताची हम्म जलारी इनडायरेक्ट जावन देवतेक पूज केल्यार वय तुका पूज करचे म्हणून सांगताची यथा द्रिप्रभवानद्य पर्जन्या पूरिता प्रभो विशन्ति सर्वतः सिन्धुं तद्वत्त्वां गतयोऽन्ततः पर्वतांतू जल्लेल तसले नहीं कशी पूरा दिक्का दकोन वय समुद्राक येऊन जॉईन जातके कितले आड गिड असल्यार वय समुद्राक येऊन जॉईन जातके तशी कोणा पूज केल्यार वय देवतेक शिवाक ज्ञान योग सने ते उजवाडू ब्रह्मज्योती ब्रह्मन शांती कसं म्हण पूज केल्यार वय इनडायरेक्ट जाऊन तुका पूज करचे भगवद्गीतेन कसन म्हणलेले येऽप्यन्य देवता भक्ता यजन्ते श्रद्धयान्विता तेऽपि मामेव कौन्तेय यजन्त्य अविधिपूर्वक जाल्यार तांणी इनडायरेक्ट जावन करचे अविधिपूर्वक डायरेक्ट जावन मेगेल पूज करतले डायरेक्ट तक्क बग्गी बेनिफिट कडेरी सत्वं रजस्तमैति भवतः प्रकृतेर्गुणा तेषु हि प्राकृता प्रोता आब्रह्मा स्थावरादय सत्व गुण रजोगुण आणि तमोगुण हे भौतिक प्रपंचांत अशे आमक पुरे ते इवन ब्रह्माक दकून दवरनो पूरा चराचर पूरा जीविक वय अन्वय जाता ते तीन गुण जला देवाक न्ही तुभ्यं नमस्ते त्वविशक्त तुभ्यं नमस्ते त्वविशक्त दृष्टये सर्वात्मने सर्वधियाञ्च साक्षिणे गुणा प्रवाहो यमविद्यया कृत प्रवर्तते देवनृतिर्यगात्मसु तू सकल जीवी लोटू तू एक परमात्म जावन येता तू एक परम साक्षी सर्व धिया साक्षी जावन असता साक्षी तू कोणाकी पार्शियालिटी करना अनबयास्ड विजन पार्शियालिटी करना अज्ञान बಲ दकोನು तुगले एक मायेन दकोनु तुगले कसं ते कसं रजोगुण तमोगुण ते पुरे असल्यार वय देवते मानव मृग जावन विंगड विंगड रूपारी जीवी पुराय येत असताची अग्निर्मुखं ते वनिरङ्घ्रिरीक्षणं सूर्यो नभो नाभिरथो दिशश्रुचिः द्यौख सुरेन्द्रास्तव बाहवोर्णवा कुक्षीर्मरुत्प्राणबलं प्रकल्पितं
रोमाणि वृक्षोषधय शिरोरुहा मेघा परस्यास्ति नखानि तेद्रय निमेषणं रात्र्यहनी प्रजापतिर्मेढरस्तु वृष्टिस्तव वीर्यमिष्यते. आता विश्वरूपा दर्शन. विश्वरूप म्हळ्यार आता दोन्ही अध्याय दोन्ही स्कंद तिन्नीचे पंचाचे पुरांतू डिटेल जाऊन आम्ही नमने नमने विश्वरूपाच पळयला. हे ಮೆಟೀರಿಯಲ್ ಫಾರ್ಮ್ ಟೆಂಪರರಿ ತಾತ್ಕಾಲಿಕ. ಕೆಲವು ಜನ ದೇವ್ನ आमक देव दिसना म्हण म्हणलेले समाधान करतीर हे विश्वरूप दर्शन म्हण सांगून त्या रूपारी भागवतन ते सांगितलं. तशी विंगड विंगड देवाल पार्ट विंगड विंगड एलिमेंटाक कंपेअर करचे. हे पार्ट तू अशी तशी म्हण आत कशी अग्नी तागेल तोंड, कडेरी पृथ्वी तागेल पाद चरण, कಡೆ ಸೂರ್ಯು ತಗೆಲ್ ದೋಳ, ಆಕಾಶು ತಗೆಲೆ ನಾಭಿ, ಕಡೆರಿ ವಿಂಗಡ್ ವಿಂಗಡ್ ದಿಕ್ಕು ತಗೆಲೆ ಕಾನು, ಕಡೆ ವಿಂಗಡ್ ವಿಂಗಡ್ ಪ್ರಧಾನ ದೇವತ್ ಪುರೆ ತಗೆಲೆ ಬಾಹು, ಕಡೆ सागर समुद्र पुरे तागेले पॉट पॉटशी म्हण स्वर्ग तागेले मत्ते आणि म्हळ्यार पुरे स्वर्ग लोक पुरे अप्पर प्लॅनेटरी सिस्टम कडेनी वारे तागेले प्राणवायू आणि शरीरा बल आणि रूपು ಜಾಡ ಪುರೆ ತಗೆಲ್ ಅಂಗಾರಸಿಲೆ ರೋಮ ಮೋಡ तगेल ಮತ್ತೆ केसू आणि पर्वत पुरे देवाले कसने हड्ड आणि नंकुट पुरे कडेरी तगेले डोळ्याचे डोळ दंगच्यानी ओपन करचे सकाळी रात्री तशी कडेरी तगेल जननेंद्रिय प्रजापती आणि पावसू तगेले वीर्य म्हण सांगून तो एक्सप्लेन करता. त्वय्यव्ययात्मन् पुरुषे प्रकल्पिता लोका सपाला बहुजीवसङ्कुला यथा जले सञ्जिहते जलौकसो प्यूदुम्बरे वा मशका मनोमये. इतले लोक आसले अधिदेवते तागेले आणि जीवसंकुल पुरे देवाले देवाल जाऊच फर्स्ट म्हळ्यार देवाल पार्ट अँड पार्सल देवालेची पार्ट म्हणून भगवद्गीतेन म्हळ्यार ममैवांशो जीवलोके तशी हे लोक पुरे तागेले नाभी दकोन येवचे तागेले नाभी दकोन ब्रह्म येत न्हय ते कमल अंतू ते पण आमगेले पुरे भौतिक लोक ताजे लगे अशे ते कमलाचे अंत देंट अंतू ते लोक जलचर सागर अंतू पोंची म्हणके आम्ही पुरे कशी असायच म्हणारे एक्झाम्पल दिवचे औदुंबरा अत्ती अत्ती अंतशिले कीडशी आम्ही पुरे भोंत असची एक लोक दकून एक लोक वैरी तगू सकल एकडे तकडे यानि यानि रूपाणि क्रीडानर्थं बिभर्षिः तैरामृष्ट शुचो लोका मुदा गायन्ति ते यश. तो तक्क कुशिक मेळची कतीर हे भौतिक लोकांतू तो कसं करतस म्हणारी अवतार घेऊन येतस ताजी निमित्त कसं जातस की तक्कई कुश जातस ते ताण आयलेलं लील ऐकून हे आम्ही भौतिक संसारात वैरी तगू वच्चे आमगेले यात्रेस नव्हे ते एंड जाता कळवे कसं म्हणून ता अवतार घेतिले तक्क कुश जाता अनेक ताण घेतील लील पुरा ऐकलारी आमगेल वै पुनरपि जनन मरण राप्ता आमका पुनर्जन्मना जन्म कर्म च मे दिव्यम एवं यो वेत्ति तत्वतः त्यक्त्वा देहम पुनर्जन्म नैति मामेति सोर्जुन. कोण देवाले जन्म आणि कर्म ऐकता जन्म म्हणारी तो आमगेल म्हणके जन्म घेऊन येवचे नाही तागेले अपियरन्स तागेले तो कशे आविर्भाव तागेले आयलो तो येऊन कसं पुरं केल्लो कृष्ण मात्र म्हणणे नमने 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 अवताराचे पुरं वर्णन तुम्ही ऐकलेची हयग्रीव नरसिंह आणि मस्त नमने नमने अवतार घेऊन मस्त कडे दर्शन पुरं देऊन तो आयला रामू जाऊन भागवतांत ते कोण पुरं ऐकता तो येऊन कसं केलं म्हणून ते तागे लील ऐकता जन्म कर्म एवं यो कशी ऐकू का खाली कहाणी मात सांगून प्रयोजना एवं यो वेत्ति तत्वतः ऍज इट इज कशी असं विथ फिलॉसॉफी
आचार्यान सांगेल म्हणके गुरु परंपरेन आयलेल म्हणके ऐकू का. साधन कसं की जन्म कर्मच मे दिव्यम एवं यो वेत्ती तत्वत त्यक्त्वा देहम तांक देह सोडतरी पुनर्जन्म पुनर्जन्म ना तांतू डाऊट ना तांक पुनर्जन्म ना. हे भागवत कोण ऐकता तांक पुनर्जन्म ना. आता आमका कितले एक लायक चान्स मेळ्ळा भागवत पुराण कोंकणी देखून एक ग्लॅन सारी आम्ही सगळे भागवत पळयत आसची जाल्यार वय कितले तुम्ही 100% अटेंडन्स येऊन ऐकल्यार वय 1% ऐकल्यार म्हणके जाता. हम्म ताका कसं करका तुम्ही म्हणारे भागवता पुस्तक घेऊन डायरेक्ट वेदव्यासन म्हणल्यार ऐकू का. आम्ही आम्ही जाऊन सेल्फ स्टडी केल्यार मात्र तक चड व्हॅल्यू असचे. आता स्कूलांतू टीचर सांगिल ऐकताची दादन ಮತ್ತೆ गेली म्हणून दिसता. घरा येलकुळे पाय नेक्स्ट दिवस निमगे तनका उडगसना पुढली क्लास कसं ऐकलाय म्हणून निमगे रत्त कोणी उलेनाची पूर जन ऐकून असताची कसं नाही उडगस असना. त्यांची क्लास जल्ली कुडल्या घरा वचून टेक्स्ट बुक ओपन करून वज्जिलारी त्यांची आमक तदन ಮತ್ತೆ वता सेल्फ स्टडी. हम्म तकाची म्हणजे भागवत प्रति एकल्याल घर आसका. ನಮ್ಗೆಲ್ಲ ಹಿಂದೂ ಸನಾತನ ಧರ್ಮಾचे ಮೂಲ ಗ್ರಂಥಿ हे बरे तरीच वेदव्यासाक तृप्ती मिळाले. विंगड तुम्ही कसं नाही दवरा वाजिया कसं नाही करा ते तक्का तृप्ती मिळणी आणि आमक मिळतवे ना वेस्ट. हे दवरला री साक्षात कृष्ण भागवत म्हणारी. ते भागवतान नमका नमने नमने कडे देवाल दर्शन चंचंद रीतीरी जाता. हे इतले एक पंत ऐकलार पुरकी देव म्हणता ऐकलारी म्हणारी वेदव्यासान सांगचे. ತಂತು ವಿಂಗಡ್ ವಿಂಗಡ್ ಶುಕದೇವ್ सांगता कपिल देव सांगता आत बळे अक्रूर सांगता तांगेल विंगड विंगड ते पुरो वर्णन पुरो ऐकलार पुरो तांक पुनर्जन्म ना यम अल्पाश ना तांका. पक्कने तुम्ही बुक मात्र घेऊन दवरल्या अर्ध ऐकल्या ऐकनी सम तुमगे इंटरेस्ट दाखयनी म्हणजे जाल्यार वय नेक्स्ट जन्म मेळ्ळार वय तुम्ही खंय दकून एंड केला थंय दकून मुखार वता ಗಾಡಿ ಸ್ವಲ್ಪಮಪ್ಯಸ್ಯ ಧರ್ಮಸ್ಯ ತ್ರಾಯತೋ ಮಹತೋ ಭಯಾತ್ ಸ್ವಲ್ಪ ಪುಣಿ ದೇವಲ್ಕತಿರ್ ಧರ್ಮ ಕೆಲ್ಲವ तुमका महतो भया दकून ಹೊಳ್ಳಿ भय कसने मृत्यूचे तांत दकून तो रक्तचीची अंतू डाऊट ना. तशी तो प्रॉमिस दिता आणि आम्ही कसं म्हणचे. तशी प्रति एकल्यान हे भागवत म्हणाले एक ग्रंथ धवन घेवकची ना तांगेल जन्म वेस्ट त्यांनी कसं पुरे करतसची ते देवाल कतीर यूज करनी देवाले मोग तांका येनी प्रेम येनी म्हणजलारी संसिद्धीर हरितोषणम करनी म्हणजे देवाक प्रसन्न करनी म्हणजलारी त्यांनी केलेल काम श्रम एवैहि केवलम वेस्टो वेस्ट फुल वेस्ट. नेक्स्ट श्लोक अंत म्हणता अक्रूर अज्जने नेक्स्ट नमः कारणमास्याय प्रलयाब्धिचराय च हयशीर्ष्णे नमस्तुभ्यं मधुकैटभमृत्यवे अकूपाराय बृहते नमो मन्दरधारिणे क्षित्युद्धार विहाराय नमः शूकरमूर्तये. तो आता पूरा दशावताराक नमस्कार घालता. फर्स्ट प्रळय सागरांत पोविल तसले मत्स्याक मधु कैटभाक कसने हत्ती केले तसले हयग्रीवाक मंदर पर्वतधारी जावन आशिल्ले बृहद आकाराचे कुर्मावताराक आणि वराह अवताराक भूमीक उबरले तसले वराह अवताराक नमस्कारू. नमस्ते भूतसिंहाय साधुलोक भयापह वामनाय नमस्तुभ्यं क्रांत त्रिभुवनाय च. तो नरसिंहाक नमस्कार घालता आणि कोण पुरे भक्तांगेले भय पुरे दूर करतलो नरसिंह ताक नमस्कार घालता आणि कुब्ज वामनाक नमस्कार घालता. तिनी लोक पाविल तस घेतली तसल वामन. नमो भृगुणां पतये दृप्त क्षत्र वनच्छिदे नमस्ते रघुवर्याय रावणांतकराय च. भृगुपती परशुराम तक नमस्कार घालता. रामचंद्र नमगे रामनवमी येतस ते रामचंद्राक वय नमस्कार घालता रघुवंशाच्या कडेरी रावणांतक तो तक नमस्कार घाल नो. नेक्स्ट नमस्ते वासुदेवाय नमः संकर्षणाय च प्रद्युम्नाय निरुद्धाय सात्वतां पतये नमः. वासुदेवा आता दिसतशिलो देवो कृष्ण तक्क बलरामाक संकर्षणाक प्रद्युम्न अनिरुद्ध हे चारी देवाले फर्स्ट अंश अवतार.
वासुदेव संकर्षण प्रद्युम्न अनिरुद्ध. हम्म केदने विसरू नये कशी एक ताक एक टिप म्हणारी उडगसदवरक वासुदेव संकर्षण प्रद्युम्न अनिरुद्ध वेस्पा म्हण VSPA. वासुदेव संकर्षण प्रद्युम्न अनिरुद्ध हें तागेल फर्स्ट स्वांश अवतार. नमो बुद्धाय शुद्धाय दैत्यदानव मोहिने म्लेच्छ प्राय क्षत्र हंत्रे नमस्ते कल्कि रूपिणे. बुद्धाक नमस्कार घालता कडेरी कल्कि अवतार आणि येतलो. तो कल्कि अवतार कसं करतकी कोण पुरो मांस कत्ता मांस कात्तले राय असताची तांक पुरे तो अंत्य करतलो संहार करतलो तसले कल्किक नमस्कार घालता. ಭಾಗವತಂತೂ ते कल्कि अन्नाल नाम कंची प्लेस आजत्ता पूरे डिटेल अस. अतने 4 ಲಕ್ಷ ವರ್ಷ सनिके भगवन् जीवलोकोऽयं मोहितस्तव मायया अहं ममेत्य सद्ग्राहो भ्राम्यते कर्मवर्त्मसु. पळया ದೇವ ನಮ್ಕ ಮಾಯ ಎಂತಗಲ್ಲ. ಆ ಅಮ್ಮಿ ಜನ್ಮ ಗೆತ್ತಿಲ್ ಮಿನಿಟ್ कपिल देव तागेल सांख्य योग अंतू त्या नमने लायक एक्सप्लेन करता प्रति एक वार अंतू ते भ्रूण कशी वाढता खंयची वारान ताका हात पाय नंकुट केसू येता पुरे एम्ब्रियोलॉजी म्हणून आम्ही कसं शिकता अंतू डॉक्टर अंतू ते पूर कपिल देवान केदन की भागवतांत म्हणला. भायर आयलेल मिनिटाक ती माया असनवे महामाई ती अटॅक करता. इल्युजन एनर्जी तदना तितली बुसून भ्रूण बैसून प्रार्थना करता तुम्ही पुरो ऐकून अशा पुरो फुडले अंतू भ्रूण प्रार्थने म्हण सांगून त्या करता भ्रूण ताक पुरे जन्म उडगस येता अय्यो यांची म्हाका लास्ट जन्म हे जन्म आयली कुळ हांव तुगेले उडगस कोण ध्यान कोण तुगेले ऐकून म्हाका शेता म्हाका हे जन्म येवची आलोचन ना म्हण पुरे मस्त प्रार्थना करता जाल्यार वय ताक किक कोण पेटयताची भायर आयलेल मिनिटाक प्रार्थने उडगसना फुडले जन्म उडगसना कांय उडगसना मायेन तूप पडता तो रडता कसला रडत म्हण कळना येवनु हे ಕೊಳ್ಳಿ ರೋಗ पूरे जनक अहम ममेती म्हणून अंगस पळय अहम ममेत्य अहम ममेती म्हणून हे भागवत ऐकला री हे एक रोग निवारण जावचे ಫಸ್ಟ್ ಭಾಗವತಿ ಸೊಲ್ಯೂಷನ್ ಫಾರ್ ಎವ್ರಿಥಿಂಗ್ ಭಾಗವತ ಸಕಲ ಸಮಸ್ಯೆಗಳ ಪರಿಹಾರ ಸಕಲ ಸಮಸ್ಯೆ ಅಷ್ಟೇ ಹಜ್ಜದೋನ್ ನಿಮಿತ್ತ अहम ममेती मेगेले हा व मेगेले हा व मेगेले कसं लाग म्हणरी ते रोग असचे आम्ही लेफ्टचे सोल हा व म्हणरी हे देह फर्स्ट भगवद्गीते शिकून तंतुले फर्स्ट नॉलेजची आय एम नॉट दिस बॉडी आय एम स्पिरिट सोल हांव हे देह नाही हांव आत्म हांव म्हणल्यार आत्म ते आमकां भितर देखून तोंडान म्हणली कुळे ಮತ್ತೆ वता जाल्यार भितर देखून केदन कळटा तदन आमकां भगवद्गीते भागवत अर्थ जाता ते हांव मेगेले म्हळ्यार सोडोवका जाल्यार ताक एक वखदशे भव औषध एक वखदशे त्या भव रोग म्हणजे ताका ವೈದ್ಯ ಬಂದ ನೋಡಿ ಶ್ರೀ ವೆಂಕಟನೆಂಬ ವೈದ್ಯ ಬಂದ ನೋಡಿ त्या वैद्य व्यंकटरमण दिल्लेले वखद आमगेल ते भव रोग मम ममेती म्हळ्यार रोग अहम ममेती म्हळ्यार रोग निवारण करच्याक वखद कसं गोतस्वा श्रीमद भागवत ते ऐकलारी ಮತ್ತೆ गेलारी कळलारी ऐकना जाल्यार कळना जाल्यार बी वाडना वाजिलारी तुमका भक्ती तुमगेले हृदयांतू ಮೊಳಕೆ ಎತ್ತಾಚಿ ತಂತು ಡೌಟನ कृष्णो सांगता दोन्ही श्लोकांतू सद्यो हृदय वरुद्र तेत्र पृथ्वी शुश्रूषुभी तत्क्षणात ऐकल मिनिटाक तत्क्षणा ಕೂಡ್ಲೆ इमिडिएटली तो आमगेले हड्द्यांत येवन बेसता सद्यो हृदय हृदय म्हळ्यार हड्द्यांत ಕೂಡ್ಲೆ येवन बेसता येवन आमगेले पुरो अनर्थ क्लीन करता अहम ममेती त्या जे अनर्थ जावन आमगेले कितलेच की पाप राशी गिरी पाप राशी कितले कितले व्हड गिरी व्हडले मंदर पर्वत म्हणके व्हड अनर्थाचे गुड्ड आमगेले अगूर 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 देव नाश करता कितले तुम्ही भागवत ऐकताची तितली फास्ट नाश जाता तितले नाही भक्ती मात फ्री नाही बाय वन गेट टू फ्री असं भक्ती वटू ज्ञान आणि वैराग्य हे वैराग्य हे पुड्डी पुड्डी कोण सोडता हाव निम मेगेले म्हळेले कसं नाही कॉन्सेप्टच ना आमगेल मातेंतू पुड्डी पुड्डी करूक भागवत सम
कपिलान म्हणला हेच विषय अहम ममेती आध्यात्मिक योग म्हणून सांगून ताण तागेल अम्माक ಹೆಜ್ಜೆಚಿ ಮೂವತ್ತು ಮೂವತ್ತೊಂದು ಮೂವತ್ತೆರಡು ಮೂವತ್ಮೂರು ಪೂರ ಅಧ್ಯಾಯ ಹೇ ರೋಗ छिद्री कोण सोडच्याक अहम ममेती नमने सांगला विंगड विंगड कडे पूरा बघताले अंतु एक्झाम्पल अरे नमने कडे हे रोग अज्ज मिळाल जल्ले मस्त कडे हे रोग निवारण करच परे विचार सांगला तशी या भागवता निमित्तच मात्र एक वखद हा व निमेಗೆಲೆ वच का म्हणजला रे कसं कर का म्हणे भागवत ऐकू का भागवत वाजू का भागवत दवर का फस्ट घरांत तदनाचे वाजूचे परक साध्य ಈ ವೇದ ಬೇಸ್ದಕ್ಕೂ ವಜ್ಜಿತ ತಂತದಕ್ಕೂ ವಜ್ಜಿತ ತಿಗಲಗೆ ವಜ್ಜಿತ ಈಗಲಗೆ परत जाऊची बच्ची बिलावरी नाही आमगेल पर्सनली फोन कशी आमगेला केदनाय असता तशी आमगेल पर्सनल भागवत असुकाची हम्म ना तांगे लाईफ वेस्ट ते तज्जी निमित्त कसं जाता हाव मिगेले निमित्त बंधना पोण पळया अर्जुनाके फस्ट हेंचिसिले अ मेगेल कसं नाही आज्ज असा मेगेल कझिन असा मेगेल तान्ने असा मेगेल फ्रेंड असा तांगेल कशी युद्ध करचे कशी ते एंड जाल्ले कृष्ण म्हणता ते पुरे मेगेल कतीर करी सर्व धर्मान परित्यज मगेल कतीर शरण जा मेगेल शरण जा आणि पूरे मेगेल तृप्ती कतीर करी कसं तू करता पूरे माग समर्पण करी तू युद्ध करची तुगल धर्म क्षत्रिय जाऊन युद्ध करी ज्याला माग समर्पण करी तदंत गेले हा मग मक्क कसं जाता मेगेल कसं नाही मेगेल फॅमिली मेगेल पुरे ಲೆಕ್ಕದಲ್ಲಿ वचून पूर कृष्णार्पण केलं तदन तगले शोक मोह पूर गेले फस्ट स्टार्ट झाले अर्जुन विषाद लास्ट तक कळले कसं करचे म्हणून युद्ध केलं संन्यास जायनी पुरेजन लेखताचे अयो भगवद्गीत भागवत ऐकलं संन्यास जेताची आम्ही अमक हे येता असं वैरागी म्हणा संन्यासी नाही आमगेल ड्युटी आणि के परफेक्ट जाऊन करचे भागवत पुरे ऐकून हे लाईफ आमगेले लास्ट लाईफ जात तदನ तशी अर्जुन लय गेले अहम ममेती म्हणले तशी नाजल कसत की हा मग मेगेल चरडू मेगेल आस्ती मेगेल घर मेगेल बांगर मेगेल काम मेगेल ते मेगेल जन मेगेल फॉलोवर्स मेगेल सेल्फी मेगेल फोटो मेगेल चंदाय मेगेल देह म्हणून सांगून आम्ही हजी मागशी पोण आम केल्लेल प्रति एक काम उसिराक ಹೆಜ್ಜೆಕ್ आमका पनिशमेंट असं ताजे निमित्त आम्ही पाप केलेलಕ್ಕ नरकाक विंगड विंगड तोगूत प्लॅनेटाक परे ग्रहाक वचून येताची पुण्य केलेलಕ್ಕ स्वर्गाक विंगड विंगड कडे वचून एन्जॉय करून येताची काही असल्यार वय मागशी येवची गॅरंटी सो ते कम्प्लिटली रबोका म्हण जाल्यार हे भवरोग आमगेले नाश करका अहम चात्मात्मजागार दारार्था स्वजनादिषु भ्रमामि स्वप्न कल्पेषु मूढ सत्याधिया विभो हे भारी सगळे भागवतान तुम्ही खंयचे स्कंद ओपन केल्यार तुमका हे एक 4 वर्ड नागतील पार्ट मेळना हांव पयलीं दोन्ही स्कंदा पळयले हेंच मेळ्ळे तिन्नी चंद पळय हेंच मेळ्ळे आज दांचींत पळयता हेंच वर्ड चिक्के कಡೆ सूता म्हणस अहम चात्मा कसं की यश म्हळारी अहम म्हळ्यार हांव च म्हळ्यारी ऑल्सो आत्मा म्हळ्यारी मेगेले देह ಕೆಲವು ಬಂದ ಆತ್ಮ म्हळ्यार देह जाता आत्म जा म्हळ्यार ते देहादकून जाल्लेले चेडू अगार म्हळ्यारी घर आव मेगेले चेडू घर बायल दार अर्थ म्हळ्यारी आमगेले आस्ती स्वजन म्हळ्यारी आमगेले लेक्तले फॉलोवर्स इतली पूरा हज्जी पूरा भ्रमेन तू असून स्वप्न ते भ्रम कसं म्हणे स्वप्नशी ते स्वप्न ते चेडूवा खुश कतीर ते घर खर्च कतीर ते बायले खुश खर्च कतीर ते प्रॉपर्टी कतीर ते फॉलोवर्स कतीर सगळे जन्म फूलिश मूड पेद्दशी कष्ट बघून डबल काम कोरनो कष्टार दुड्ಡು ಒಟ್ಟು कोरनो केल्लेल पूरे कसं की स्वप्नशी वेस्ट देवा दीन अशी ते पूरे कसं की श्रम एवैः केवलम
वेस्ट म्हणा वेस्ट. जाव का म्हण म्हणताना कोणीही नाची. हेल्प येतल तो परमात्मू तगेल दिक्कान दोळ सोण एक पंत वेपळैनी. कोणीही ना. हज्जी कतीरा मी लाईफ वेस्ट केलंय. मरची वेळार हें चुडगास येवचे. अयो मेगेल चेडवा कसं जाता, मेगेल इन्शुरन्स मेळत की ना की, मेगेल घर, मेगेल बायल, मेगेल विल्ल, मेगेल प्रॉपर्टी हें जेवन वपास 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 बंधन. पळया सगळे भागवत तुम्ही सदां एंडिंग अंत आयल्यांची सगळे आता तुमके क्वेश्चन कोणेय अनम्यूट करून उलवेत. सगळे भागवतांतू दोग जण आले साधारण म्हाका उडगास असेल प्रकार. दोग जण मंतार जावन चेडू मेगेल बायल मेगेल बंगार म्हणून आसिले. तांका ते अहम ममेती फुल चिद्र चिद्र करून देवाल पावच म्हणके केले. कोण ते दोग जण? आणि तुमका खंयचे मंतार आयला तुमका सगळे भागवतान खंयचे मंतार तांगेल नात्रा पळोवन तांगेल चेडू आलटो ते तांगेल प्रॉपर्टी तांगेल घर म्हण सांगून रब्बील एग्जांपल ना. कसला म्हणल्यार पुरे जन 50 जाल्ले कुळे वानप्रस्थाश्रम वत्ताचे. धृतराष्ट्र माताजी. हरे कृष्णा. हा मागीर हांग घरांत करंट गेले तशी स्क्रीन शेअर करू जायना. ना एक धृतराष्ट्र प्रभू माताजी. ऐकतच ना. वय ऐकता. हा हा तशी कसं म्हणत असेल म्हणणार हे हा कोण दोग जण कोणाके ಗೊತ್ತಸ್ಕಿ म्हणतारे. हा जय गौरांगी माताजीन करेक्ट म्हणले एक आन्सर अजमेण. अन्नेक कोण म्हळ्यारी धृतराष्ट्र. धृतराष्ट्र तागेले नात्र तान्नी इष्ट ना तांका चेडूव तांक पुरे पळोवन बेसिलो तांक मरोच खातीर इतली ट्राय केलो कडे जाल्यार बाई तांगेले आस्तीन तो गम्मत कोण बेसलो ताकाची विदूर येवन म्हणटा सुणे खाल्याल म्हणगे तांगेले हे कोण लांबून खातच मू म्हण सांगून पिष्टायता. तशी विदुर सॉरी धृतराष्ट्र. नेक्स्ट हा धृतराष्ट्र माताजी तशी चॅटान पळोवचे जायनी. तशी कसं जालें म्हळ्यार ते धृतराष्ट्राक समकोरूक विदूर आयलो भागवत तो भागवत भक्त तो मैत्रेयाला दಕ್ಕುನು ಜ್ಞಾನ घेवन विदूर येवन ताका भागवत बोधन करून तागेले वनप्रस्थ आत्पुणी वसरे म्हण सांगून धांवडोन पेटयता. तो वय कसं तागेले जीवन सक्सेस कोण घेता कडेरी अजमेळाक वय कसं नाम जप करचे ताका एक दोन्ही चान्स मेळता कडे तो वय तागेले जीवन सक्सेस कोण घेता. अशी दोन्ही दोन म्हणतार एग्जाम्पल नात्र पणत्र चेडूव घर प्रॉपर्टी म्हणून बेशी नाही. यंग असताना कसं म्हणचे भक्ती आम्ही करताची मंतार तरी म्हणून मंतार तरी ओ मी चेडू अंक पडलो मी नात्र पडलो कामावताची नमने रीजन बागदवर जाग ना ऑपरेट कर करचे वाजित आमगेल जीवन सक्सेस करचे. श्रवणम कीर्तनम खंयचे अध्याय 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 काढाची तांतू ते दोन्ही असचे. श्रवणम कीर्तनम करा. श्रवणम म्हळ्यार वेदव्यासार दुखून ऐकया. कीर्तनम म्हळ्यार सांगचे आम्ही कहाणी सांगचे. तुम्ही फेमस जाऊ का तश पुरे सांगका म्हणना मस्त फॉलोवर येऊ का मस्त जन क्लास अटेंड जाऊ का ना देवाल बग्गे हंग बैसून लग्गी करत अंकी बामणाकी चरडू अंकी कोणाके बैसून तेदने सांगेत त्या बी कीर्तन आचार्य कोण शुकदेव गोस्वामी. कीर्तनम म्हळ्यार खाली हरे कृष्ण म्हणची मात नाही. कीर्तन चंद्राकार सांगले अशी चंद भजन येता म्हाका लायक पिक्चर्स त्या पुरं नाही. कीर्तन म्हळ्यार त्या बाई प्लस देवाल बग्गे सांगची बाई कीर्तन म्हाका श्लोक येना म्हाका हें येना त्या पुरे जाव का म्हणू ना. प्रभुपादाल पुरे ऐकला री मस्त तांनी
असने भारी कॉम्प्लेक्स क्लास दिवची ना सिंपल क्लास चंद कोर्नु तांतू सने ಕೆಲವು ಜನ तम युट्यूबर पुरे मस्त फेमस झाला म्हणून तांगेल पुरा ऐकूच्या बच्चा तांगेले उद्देश कसा असता माक मस्त फॉलोवर येऊ का माक मस्त ज्ञान असं माक मस्त पांडित्य असं त्या पुरा दाखवून देऊ का म्हणून तांगेल उद्देश असता तशी तांगेल पुरा ऐकल कुळाम काही त्यांचे तर यो माक ते येना माक सांगू येना माक कळना ताजी निमित्त कसं जाता आमगेले श्रवणम कीर्तनम तिके हालता हा त्या पुरा ऐकूच्या नाच आम्ही ऐकलारी डायरेक्ट श्रीला प्रभुपादला ऐकू का ना असले भागवत पुराण कोंकणीत असल फोरम कंचे एक स्वार्थ ना माक फॉलोवर जाऊ का इथले जण ऐकू का अशी तर कसं नाही स्वार्थ नसतील निस्वार्थ जाऊन करची तसले असल कडे दखून ऐकू येत आणि विंगड कंचे ऐकूच जला ರೀ ಶ್ರವಣಂ ಫಸ್ಟ್ ಆಮಿ ಹೇಕರ್ಕ ಕಸನೆ ಕರೆಕ್ಟ್ ಸೋರ್ಸ್ ಅದಕ್ಕೂ ಜಾವಕದಲ್ಲ ಮಾತ್ರ ಐಕುಕ ನಾ ಹಂಗ್ ದಕ್ಕೂ ಸ್ಟಾರ್ಟ್ ಜೋಚೆ ಪೂರೆ ಕನ್ನದಕ್ಕೂ सो तमಗೆಲ್ಲ विदुर ने अक्रूर त्यांची सांगता आसिला पूर आत्मा सने मेगेल बाहेर येऊ का ते जल्ब अनित्यात्मात्म दुःखेषु विपर्यमति द्वन्द्वारामस्तमो विष्टो न देह म्हणाले भारी इष्ट ज्याला त्या देहानिमित्तची आवा देह म्हणाल निमित्तांक मस्त दुःख येऊचे तांगे मस्त माय ಎಂತಸची तुवांची एक कसने तुक्क एक मोग कर का तुगेल एक प्रेम जाऊ का म्हण तांग दिसाना आता इतले कोटी कोटी जन असाची कितले जना दिसता देव जाऊ का देव हे कसं नाही परम लक्ष्य ते पुरे दिसाना कसं म्हण त्या नमने माय बरला त्या नमने कस अंतवय आमका देवाल ಬಗ್ಗೆ कळका म्हणे कस भागवत पुराण कोंकणी येतसची भागवत अस वाजूचे इंटरेस्ट रस्सा म्हणरी त्या सुलभ नाही अनेक जन्मांतर कोटी पुण्य कोटी जन्मांची पुण्य हे आमक मिळालं ते आम्ही भारी सिरियस जाऊन घेऊ का तशी त्यांनी अक्रूर अनेक एक्झाम्पल दिता कशी एक उद्दास दोन एक मनुष्य वत्ता ज्याला थंयच उदकाच फॉल्स असं उद्दास एक राशी ज्याला जाटकूट पूर अशी मुಚ್ಚून त्या उद्दा क्लोज झाला दिसाना ज्याला थंय खंय केसिले मरीचिक पळोन थंय उद्दास म्हणून वत्ता तशीच देव हंगास भागवत रूपिरी हंगास त्या सोड आम्ही खै देवा सोदून कस परे करताची हा मग बरी 27 ಶ್ಲೋಕ म्हणता हा मगेले मक्क शक्तीना हा मेगेले मन आक दूषण करत कसला म्हणारी इंद्रिय सुखा कतीर मन काही वचन तुगल पुरे उडगासू ना माका मस्त क्षम कर मका हांव हे नमने पतीत जल्ला जलर बाई हांव तुगेल्या शरण घेवच्याक ट्राय करतस म्हाका क्षम करून तुगेल चरणांतू शरण दी म्हण सांगता कडेरी कसने तो देवाक होगळसिता तू परम दयाळू तू पूरा तुका कळता तू पूरा जे परम प्रभू हम्म म्हणून वपास पोण देऊ नमस्कार करता कडेरी तो कंचे हंतु कंचे नेक्स्ट अध्याय अंतु 41st 41 अध्याय अंतु त्या अध्याय नाम मथुरा मथुराक कृष्णन बलरामन वच्चे तन्नी दोग जण वत्ताची काही रथार पैसून अक्रूरालोटू पावताची जाल्यार पावताना वेळ जाता कसला म्हणारी अक्रूर कसने नाव नो कडेरी सने प्रार्थना कोरनो मागीर बैसून वचका जाल्यार वेळ जाता ऑलरेडी हान्नी पुरा गोप नंद पुरे शॉर्टकट आरी फास्ट वचन पावन आसताची ताजे वयरी कसं की गोसवाय इतली पुरा प्रार्थना जाल ना जावन भायर येईल कुळे शिकोर नो पळयता ते कृष्ण बलराम आसिलो अकडे बगबगीता गेले नित्य कर्म पुरे कोरनो तो रथार वचून बेसता कृष्ण निमगिता ए अक्रूरा तू कसं रे कसकी शॉकिंग कसकी पळेल बे उदकान तू वैरेवर हा म्हणून सांगून करतासिलो म्हण निमगिता कृष्ण काची तने अक्रूर म्हणता सरे तू वची उदकान तू हंगा आकाशान तू खंय पळयला ते तू वची प्रत्येक तुगले तू गोत्ता सोनवे अशी म्हणतो म्हणता तशी देवालय तांतु एक नाटक तशी मागिरी तांनी मथुरा पावताची मथुरांतू पूर जन आमगेल कृष्ण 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 पळो का म्हणू तो केदा ना
जन्म जल्लैतದಂತೆ बाबू जस्ट आईल ऐतलेची तदंत आईल की पण असेल की मथुरांत कडे कुडले एकडे येईल ना वृंदावन कडे वापस गेलेलो ना आजीच वच्चे तो वत्ताना पूरे कृष्णा पळोचक म्हणून तांगेल बाल्कनींतू तांगेल टेरेसांतू तांगेल घरा भायरी पूर जन रडी जावन राखून आपलेची हम्म कृष्णा पळोचक तशी मागीर कसं जाता म्हण पळया ते पावली कुडले अक्रूर म्हणता आमगेल घराक यो ना कृष्णा आत्ता यो म्हणता तो कृष्ण म्हणता राब रे म्हाका मेगेले अम्माक अन्नाक पुरे राखची काम आस कंसाक चिक्के पळोवन घेवका हा मेगेल पुरे काम कोर न्हू मागीर खंडीत येता तुगेल घरा येऊच येता आत्ता न्ही चिके काम जाता रे म्हण सांगून म्हणता अक्रूर कुडले कंसा वचून सांगता ए अक्रूर कृष्ण हाडला रे कंसा कृष्ण बलराम आयलेंच रे तागेल काम एंड करता कडे तो तागेल घरा वता कडे मुखार कसं जालें म्हणून नेक्स्ट सेशन पळया हरे कृष्णा ग्रंथराज श्रीमद भागवतम की जय श्रील प्रभुपाद की जय कसं डाऊट असला रे कोणालाही भागवत नाम सांगा पेटवून देता इंडियन मात्र